हरे अमली बरे बरी, हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी। हरे अमली बरे बरी, हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी। खाबो मुनगा खाबो बरी, हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी। खाबो मुनगा खाबो बरी, हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी लागू करो, लागू करो, लागू करो। छत्तीसगढ़ी पढ़ाई लिखाई शुरू करो, शुरू करो, शुरू करो। स्कूली शिक्षा छत्तीसगढ़ी में करो, शुरू करो, शुरू करो। स्कूली शिक्षा छत्तीसगढ़ी में शुरू करो, शुरू करो, शुरू करो। हमर भाखा हमर अभिमान, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। हमर भाखा हमर अभिमान, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। हमर चिन्हारी, छत्तीसगढ़ी। प्रदेश के चिन्हारी, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी लागू कर। जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज 2 अक्टूबर हे, गांधी जयंती हे। हमन गांधी जी ला याद करे हन, स्वच्छता अभियान ला हमन ह याद करे हन, अउ स्वच्छता के प्रति हमन जागरूक करे हन, अउ याद करे हन कि हमर स्वतंत्रता दिलाए बर, हमर देश ला स्वतंत्रता दिलाए बर हमर महात्मा गांधी जी ह कतना मेहनत करे हे। अइसने ही मेहनत करत हे हमर छत्तीसगढ़ म भैया मन ह छत्तीसगढ़ी बर एक छत्तीसगढ़ी सत्याग्रह के नाम से एमन ह कैंपेन चलावत हे। अउ एकर मन के मांग का हे, का का मुद्दा हे, का का बात हे, भैया मन से बात करथन। जय जोहार भैया हो। हाँ, जोहार। एक कनिक थोड़ा ऊंचा गोठियाहू। अउ आप मन बताओ कि आप मन ह ये जो आप मन के जो छत्तीसगढ़ी सत्याग्रह हे, तेकर मुद्दा का हे, का मांग हे आप मन के, का हे? मोर नाम ऋतुराज साहू हे, अध्यक्ष मैं छत्तीसगढ़ी छात्र संगठन से। हाँ। हमन सरलग छत्तीसगढ़ी भाषा बर बूता करत हन। हाँ। और आज गांधी जी के जयंती बेरा हे। हाँ। गांधी जी ला सुरता करत हुए सरकार ला सुरता देवावत हन कि हाँ। गांधी जी के आप अनुयायी हो तो ओकर परिपालन करो। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी पढ़ाई लिखाई नहीं होती। गांधी जी कहे रहिसे कि मातृभाषा का कोई विकल्प नहीं होता, मातृभाषा जैसी कोई दूसरी माध्यम में शिक्षा नहीं हो सकती। तो हमरो मांग है कि हमर महतारी भाषा छत्तीसगढ़ी है, ओला स्कूली शिक्षा में सरकार ह लागू करे, सरकारी बूता में छत्तीसगढ़ी लागू करे, एमे छत्तीसगढ़ी डिग्री धारी रोजी रोजगार में जोड़े। काबर रोजी रोजगार के भाखा बनही तब लोग हमन ह छत्तीसगढ़ी के दूत बन के स्कूल कॉलेज मन में छत्तीसगढ़ी ला शिक्षित करबो, रीति रिवाज ला बगराबो, जेकर से छत्तीसगढ़ी भाषा स्थापित होही और छत्तीसगढ़ी के प्रचार प्रसार घलो होही। तो यही मांग है कि अविलंब सरकार ह छत्तीसगढ़ी में पाठ्यक्रम निर्माण करे और छत्तीसगढ़ी डिग्री धारी मन ला रोजी रोजगार के व्यवस्था करे। अभी नया पाठ्यक्रम अभी आइस हे भैया हो, ठीक है, नया अभी मतलब शिक्षा नीति लागू होए हे, जेमे मातृभाषा ला बोले गए हे कि मातृभाषा में पढ़ाई होही, अउ एमे काम काज चलत हे। त का अभी ये छत्तीसगढ़ी अभी लागू होए नहीं है या नहीं होने वाला है, एमे कुछ अपडेट है आप मन ला? ये पता चले है कि अगले शिक्षा सत्र से मातृभाषा में पढ़ाई चालू होही। मातृभाषा में अगले शिक्षा सत्र से पढ़ाई लिखाई चालू होही। हाँ, हाँ। लेकिन वहू में एक संशय के बात है कि मातृभाषा मन हिंदी ल मानथे, छत्तीसगढ़ी ल बोली बोलथे। हाँ, हाँ। जबकि छत्तीसगढ़ी हम सब छत्तीसगढ़िया मन के मातृभाषा है। हाँ, तो हम चाहत हन कि जेन हमर मातृभाषा है, जेन भी छत्तीसगढ़ के जितना भी भाषा है, ओमे पढ़ाई लिखाई चालू हो, ओकर माध्यम से पढ़ाई लिखाई चालू हो। छत्तीसगढ़ी हमर मातृभाषा है, तो ओमे पढ़ाई लिखाई चालू हो। आज बेरा है महात्मा गांधी ला सुरता करे के, 2 अक्टूबर है। हमन अतका मांग है कि महात्मा गांधी जी जेन बोले है कि मातृभाषा में प्राथमिक शिक्षा लइका ला वो बहुत उच्च शिखर तक लेगथे, तो हम चाहत हन कि मातृभाषा जेन महात्मा गांधी जेन बोले है, ओकर माध्यम से पढ़ाई लिखाई चालू हो, मातृभाषा में पढ़ाई लिखाई चालू हो। हमर जो शिक्षा मंत्री रहिस हे अभी लास्ट बृजमोहन अग्रवाल जी, वो हा अभी संसद में, विधानसभा में ये वक्तव्य दे रहिस हे कि अगर हमन छत्तीसगढ़ी लागू कर देबो, त का आप मन ह यहाँ के शिक्षा नीति ला, यहाँ के शिक्षा ला आगे नहीं बढ़ाना चाहो का? जब दूसरा विधायक ह मांग कर रहिस छत्तीसगढ़ी में पढ़ाई के, तो ओकर ये ऐसे शब्द रहिस हे कि अगर छत्तीसगढ़ी लागू कर देबो, इनडायरेक्टली ओकर यही कहना रहिस हे कि अगर छत्तीसगढ़ी लागू कर देबो, त शिक्षा, हमर छत्तीसगढ़ी शिक्षा ह पाछू रहि जाही। त एमे का विचार है आप मन के, का विचार रखहू? एकदम भ्रामक बात है। आज गांधी जयंती है, महात्मा गांधी जी स्पष्ट बोले, जेन समाज या जेन मनखे अपन मातृभाषा में शिक्षा पाथे, वो अउ तेज गति ले बौद्धिक विकास करथे। त छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई ले हमन पिछुआ जाबो, ऐसे केवल छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़िया नेता मन सोचथे। ये सरासर गलत बात है। छत्तीसगढ़ी में शिक्षा पाबो अउ हमन अउ पोठाबो अउ हमर बौद्धिक विकास होही। जय जोहार। अइसने रहितिस ना तो दूसर प्रांत के आदमी मन जइसे होगे, उड़ीसा के आदमी मन होगे, पश्चिम बंगाल के आदमी मन होगे, महाराष्ट्र के आदमी मन होगे, साउथ के आदमी मन होगे, जेकर मन के मातृभाषा उहाँ के प्रॉपर लैंग्वेज हरे, अउ ओमन विदेश में जाके पढ़त हे, तो जेन उड़िया में पढ़े हे, जेन बंगला में पढ़े हे, जेन मराठी में पढ़े हे, मातृभाषा प्राथमिक शिक्षा ओकर मन के वो भाषा में हे, ओमन आईएएस हे, अब बड़े-बड़े अधिकारी मन बने हुए हे, तो हम अपन मातृभाषा छत्तीसगढ़ी में पढ़ के का नहीं बन पाबो? एमा इसे भी कर सकथन ना भैया, जैसे हमर जो सबसे चहेता राष्ट्रपति रहिसे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम, वो तो अपन मातृभाषा में ही पढ़ाई करे हे। बड़का उदाहरण हे। हाँ, हाँ। बड़का उदाहरण हे, बड़का उदाहरण। आज जेन मातृभाषा के लिए सकलान, जेन महात्मा गांधी, वो अपन मातृभाषा गुजराती में पढ़े हुए हे, अउ देखो वो अफ्रीका जाके बैरिस्टर बन गे। तो कहीं ना कहीं ऐसे नहीं बोलत हन कि हमन दूसर भाषा से गुरेज हे, लेकिन हमर जेन पहचान हे, हमर मातृभाषा हे, ओकर माध्यम से पढ़ाई लिखाई तो ऐसा जो बोलने वाला है वो परदेसिया नेता या परदेसिया आदमी मन ही बोल सकथे। वो दूसर जेन सोच हमर छत्तीसगढ़ी भाषा बर सोच जेकर कम हे। भ्रामकता ला थोड़ा सा दूर करना चाहूँ। हमर साउथ में जब देखथन हमन, है ना, तमिल, तेलुगु या मलयालम, जो जोन भी हमर साउथ जोन हे, वहाँ सबसे ज़्यादा मेडिकल सेक्टर में लोगन ह डॉक्टर प्रोड्यूस करथे राज्य ह, है ना, वो सिर्फ और सिर्फ अपन मातृभाषा के दम में करथे, है ना, चूँकि उनकर अपन मातृभाषा ला ओमन बढ़ावा देथे और मातृभाषा के साथ साथ ओमन ह जोन अपन बेस बना के रखे हे, ओमे सबसे ज़्यादा आज देखो आप एम्स में, सिम्स में, रिम्स में सबसे ज़्यादा डॉक्टर जो है साउथ इंडिया से आथे। ओकर एके कारण है अपन मातृभाषा ला बढ़ावा देना और मातृभाषा में शिक्षा दीक्षा करना। का आप मन ला पता है, का आप मन के मेंबर, मतलब जो भी मेंबर है ते मन ला पता है, और छत्तीसगढ़ के जनता ला भी बताना चाहत हों, का छत्तीसगढ़ के जनता ला ये पता है कि छत्तीसगढ़ में गुजराती भाषा पढ़ाए के ऑर्डर हो चुके हे, उड़िया भाषा पढ़ाए के भी ऑर्डर हो चुके हे, साथे साथ में जो मारवाड़ी मन के जो भाषा है, ओला भी पढ़ाए के ऑर्डर हो चुके हे। एमा आप मन का कहू? जी, आपके कहना एकदम सही है। दुर्भाग्यपूर्ण बात है, बहुत दुर्भाग्यजनक बात है कि यहाँ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा ला मान्यता नहीं देके आने भाषा मन ला, जैसे सिंधी होगे, गुजराती होगे या मारवाड़ी होगे, हमन कोनो भाषा के खिलाफ नहीं है। भाषा उहू ला पढ़ाया जाए, लेकिन प्राथमिकता के साथ छत्तीसगढ़ी ला पढ़ाया जाए। पहला चीज़ तो ये है, लगभग हमर 2.75 करोड़ के आबादी है छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़िया मन के, ओला पहली प्राथमिकता दे जाए। आपका का रहे भैया? भी गर्व के भाषा ये हवे कि कानूनन रूप से, संवैधानिक रूप से कोनो भी व्यक्ति ला ओकर महतारी भाषा से वंचित नहीं किए जा सके। अगर पखांजूर में आप बंगाली बसाए हो, तो ओला बंगाली में शिक्षा सरकार ला देहे बर पड़ही। अगर उड़िया बस्ती कोई बसाए है, तो उड़िया मन ला हक हेवे कि अपन महतारी भाषा के मांग कर सके। तो छत्तीसगढ़ी ला तो प्राथमिकता ओला देना चाहिए, काबर ओकरे आधार पे, भाषाई आधार पे राज्य बने। यहाँ पे एक बात ये भी है भैया, जेन जहाँ जाथे, हाँ, वो भाषा ओला सीखना पड़थे। त बंगाली मन ह हमर भाषा काबर नहीं सीख सके? उड़िया मन यहाँ आके बसे, त उड़िया मन यहाँ पे छत्तीसगढ़ी काबर नहीं सीख सके? उड़िया पढ़ाए के आदेश काबर यहाँ जारी होइस? आप मन का कहू? हमन से ज्यादा बेहतर जेन बाहर ले आथे, वो छत्तीसगढ़ी में गोठ बात करथे। काबर वो व्यापार जाने, पेट जाने। नारायण लाल परमार जी गुजराती रहिस हे, जेन छत्तीसगढ़ी के रोटी खा के छत्तीसगढ़िया बनिस। आप ला बता देथंव, छत्तीसगढ़ी गजलकार मुकुंद कौशल जी गुजराती रहिस हे, जेन छत्तीसगढ़ी में रोजी रोजगार खाइस, हमले ज्यादा छत्तीसगढ़ी प्रयुक्त करथे। ओकर अलावा का बोलंव मैं, डॉक्टर रमन सिंह 15 साल ले रहिस हे, उत्तर प्रदेशिया हे, 15 साल ले छत्तीसगढ़ी के नाम में सरकार चला दिस। एकर ले बड़े का उदाहरण दूँ आप ला मैं? 15 साल राज करिस, लेकिन छत्तीसगढ़ी गोठियाए बर नहीं आइस। अगर ओमन छत्तीसगढ़ी लागू कर देतिस, तो शायद ओमन ला सत्ता के भय रहिस होही। आज छत्तीसगढ़ी स्वाभिमान जाग गे, आज छत्तीसगढ़ी वाला मन अपन हक अधिकार बर सड़क से लेकर सदन तक लड़त हन, और छत्तीसगढ़ी एक मान सम्मान एकर नाम से देवाबो, हमरो भी भागीदारी बनथे 2.5 करोड़ जनता में कि हमू छत्तीसगढ़ी हन और छत्तीसगढ़ी ला एक मान सम्मान देवाबो। मातृभाषा है, जेकर जेन मातृभाषा है, चाहे बंगाली हो, चाहे उड़िया हो, चाहे मराठी हो, जेकर जेन मातृभाषा है, वो ओकर माध्यम से पढ़ाई लिखाई करे के ओकर अधिकारी है। संवैधानिक रूप से ये बात कहे गए है कि जेकर जेन मातृभाषा है, ओमे ओकर पढ़ाई लिखाई, शिक्षा दीक्षा हो। वैसने हम छत्तीसगढ़िया मन चाहत हन कि हमर मातृभाषा छत्तीसगढ़ी है। जैसे ओमन बंगाली मन, मराठी मन, उड़िया मन, जेन भी गैर छत्तीसगढ़िया मन है, ओमन चाहत है कि ओकर मन के भाषा में पढ़ाई लिखाई। वैसने हमरो मन के मांग है कि हम छत्तीसगढ़िया मन के जेन मातृभाषा छत्तीसगढ़ी है, ओमे हमर मन के पढ़ाई लिखाई हो। प्राथमिक शिक्षा में छत्तीसगढ़ी लागू हो। लागू हो। छत्तीसगढ़ी जो जनता है, जो छत्तीसगढ़ के हमर चैनल ला देखत हे, मन ला बताना चाहत हों कि छत्तीसगढ़ी भाषा ला पढ़ाए बर हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो दीदी है, लता दीदी, वो पिछले कई सालों से कानूनी केस लड़त हे। कानूनी केस लड़त हे, बल्कि हमर 24 साल हो गए हे, अभी कंप्लीट हो गए हे, बट हमर छत्तीसगढ़ी ला वो अधिकार नहीं मिल पाइस। एमा आप मन का विचार रखहू, का कहू? देखो, जब तक अधिकार नहीं मिलही, तब तक एमे छत्तीसगढ़ी छात्र संगठन हा, भाषा प्रेमी मन हा, सड़क से लेकर सदन तक लड़ाई लड़बो और छत्तीसगढ़ी ल वो मान सम्मान देवाबो, जेन ला अभी तक दरकार हेवे। ठीक है, आज नहीं होइस, कोनो दिक्कत नहीं है, लेकिन काली भी नहीं होही, ये बात के गुरेज नहीं है। छत्तीसगढ़ी आज नहीं तो कल हमला ईमानदारी से दे के जाही और सरकार ला लागू करे बर पड़ही, तभे जेन हे बात बन पाही और छत्तीसगढ़ी आवाज स्थापित होही। छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। पढ़बो पढ़ाबो छत्तीसगढ़ी। पढ़बो पढ़ाबो छत्तीसगढ़ी। पढ़बो पढ़ाबो छत्तीसगढ़ी। अरे अमली बारे बारे। हमर चिन्हारी छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी स्कूली शिक्षा में लागू करो। लागू करो, लागू करो। काम काज में छत्तीसगढ़ी लागू करो। लागू करो, लागू करो। विधानसभा कार्रवाई छत्तीसगढ़ी में करो। लागू करो, लागू। जय जय छत्तीसगढ़ी। जय जय छत्तीसगढ़ी। जय जय छत्तीसगढ़ी। जय छत्तीसगढ़ी। पढ़बो लिखबो छत्तीसगढ़ी मा। छत्तीसगढ़ी मा। पढ़बो लिखबो छत्तीसगढ़ी मा। छत्तीसगढ़ी मा। पढ़बो। छत्तीसगढ़ी। जुरियाबो। छत्तीसगढ़ी। मान बढ़ाबो। छत्तीसगढ़ी। सकलाबो। छत्तीसगढ़ी। अरे स्कूल शिक्षा मा। छत्तीसगढ़ी। उच्च शिक्षा मा। छत्तीसगढ़ी। महाविद्यालय मा। छत्तीसगढ़ी। विश्वविद्यालय मा। छत्तीसगढ़ी। प्रदेश के चिन्हारी। छत्तीसगढ़ी। जन जन के चिन्हारी। छत्तीसगढ़ी। हमर पहचान। छत्तीसगढ़ी। हमर भाखा। छत्तीसगढ़ी। मिलजुल के गोठियाबो। छत्तीसगढ़ी। सरी दिन गोठियाबो। छत्तीसगढ़ी। आठों काल 12 महीना। छत्तीसगढ़ी। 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 छत्तीसगढ़ी।